गुजराले आलिया शबीर नाद अली पढ़ के खब्बा हाथ अकबर दे सीने ते रखे है, सज्जा हाथ बरछी छुपाया है, पहला हिलावा दिता है जमीन हली है आसमान हले हाय कर लवे हाय करे आए सरद मातम अली दी धिया दी हसरत दूजा हिलावा दिता है हूरां दे वाल खुल गए नबियां दी तस्बीहां ढह गई है। तीजा हिलावा दिता है अकबर आदे बाबा गौर नाल वेख मैं नहीं पिया हलदा ए जमीन पई हलदी है। पुत्र दी मास चुम के सैयद आदे कली जमीन नहीं पई हलदी आवे अल्लाह दार हाथ पकड़ो मेरे वैन अज तुम्हें शुरू किया है। हौसला रखी जरा दिल ते कंट्रोल रखी मैं तेन मोहरा ला वैन सुनावा। शबीर इरादा किया जो मैं चौथा हिलावा देवा पासे ना लो आवाज आई हुसैन मैं भी मदद नू आवा। सैयदा दे कौन आवाज आए नहीं सुनाता मैं तेरे दुखे पासे वाली मां आ गई। सैयदा दे अम्मा हाथ चाले मैं जाना मेरा अकबर जाने ओ वैनी जिस वैन ते आलिया तरस कीता। शबीर इरादा कीता जो मैं पंजवा हिलावा देवा अकबर दे बाबा बरछी इंज नहीं निकली। शबीर आदर किवें निकल सी आदे बाबा मैं वेखिया ही बरछी दी त्रै नोकां त्रेवे नोकां मुड़ी होईयां नोकां मेरियां पसलियां फस गईयां। शबीर आदर किवें कड्डा दे बाबा हाथ पीछे कर ले दोए जानू मेरे सीने ते रख। शबीर बिस्मिल्लाह पढ़ के दोए जानू अकबर दे सीने ते रखे न आदे हुण अल्लाहु अकबर पढ़ के बरछी नू हिलावा दे। शबीर बरछी कड्डीए कली बरछी नहीं जवान दा जिगर ही बाहर आया। उस वेले सैयदा दे नाना तेरा दीन या हुसैन हाय दी सदा आवे हाय दी सदा आवे। कोई बुजुर्ग मजलिस च बैठे उन्होंने हौसला दे आए जवाना दे हाथ पकड़े मैं नौकर आ सैयदा दे नाना तेरा दीन बच गया है। हौसला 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 कोई बुजुर्ग बैठे थे हौसला दे आए जवान मातमिया दे हाथ कंट्रोल च रखे आए। शबीर बरछी कड्डीए रात चश्मा बन के रुढ़ना शुरू हुई मिट्टी खा के शफा बनी। सैयदा दे बोल मैं बुढ़ड़ा हो गया। अकबर नहीं बोलिया सैयदा दे बोलो मैं वादा कर आया कहंदे नाल वादा कर आया सैयदा दे मैं भेड़ा नाल वादा कर आया। उसले मुंह मदीने वाले पासे करके आ दया है सुगरा। हाथ पकड़ो यार हौसला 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 जवानी हौसला बहाओ यार हौसला। सैयदा दे बाबा तू अपनी नाल कर आए मेरे हिस्से दी मदीने रह गई है। सैयदा दे बाबा एक बारी भेड़ मिलाविया। शबीरा दे अकबर ना उंगलियां दे दरम्यान वेख अकबर निठया दे बाबा हाथ पीछे कर ले। सैयदा दे के बड़ी आई आदे बाबा रुनिए ते रो के पे आदिए जे इंज मरना परदेस दे विच मैनू देवे हावी इतलाए बीबी आदिए मैं सेहरे दे बदले हाय हो घेन कफान अनीवा बन पिऊ ते दे दी जा ओ गुजरा लिया लिया उंदा सेहरा आए जेंदी भेड़ पल्लू ना। हौसला यार हौसला करो यार हौसला इकला दा हौसला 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 यार बाहो नाजादारन बहस तुम्हें एक वैन कर सा इकला दा हौसला करो अज तुम्हें हुसैन दी धी दा खाती पढ़ना हौसला हौसला बाहो यार बाहो नाजादारन हौसला करो जवान हौसला करो हौसला करो हौसला हौसला जवान लो हौसला अली राजी होवे। मैं नौकर ए मेरे हाथ बदे वेख ले साल दी मेहनत दे एक वैन होर सुन ले मैं छोड़दा पिया मैं हाथ पकड़ो यार हाथ पकड़ो मैं डरदा खड़ा तू पढ़ना किवे मैं सुनना किवे और रोना लियाओ। सैयदा दे अकबर तू जवान है मैं ज़ईफा कुछ तू कर कुछ मैं करदा अकबर पिऊ दे गल च बाई पाई है। सैयदा दे बेमौसमी आई आई ओ मेरा दाढ़ी लहाए कर दियो बर्दाश्त कर दियो जी सैयद जी नौकरा कर दियो बर्दाश्त। हुसैन अकबर दा मुंह सीने नाल ला के टुरिया सैयदा दे अकबर अखा बंद न कर औखे में नेड़े आ गए नी आदे बाबा जितना तेज टुर सकदे टुर मेरियां अखा बंद पई होंदियां। शबीर कदम तेज चाहे अकबर दा सर मोहडे तो लेके हत्थां ते आया है पुत्र दी अखी बंद होंदियां वेखियां खैमे वाले पासे बाई वधा के आदे ओ जिन्ना मिलना है जी दे हाय ओ अकबर नू हुण जल्दी बा हिर आओ मेरा नहीं बचदा
پکڑو یار حوصلہ دیوا بھائی حوصلہ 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 اکبر دے ماتمیاں او جنہ ملنا ہے جی دے آئے اوکھا وینے جڑا وین پھراوا میرے دل میں لایا ایک لادہ حوصلہ کرو یار حوصلہ کرو اللہ واسطے میں ہاتھ بدی کھڑا حوصلہ کرو جتنا بہ کرو سو میں ایک وین کر لے سا شبیر پتر نو لے کے خیمے چایا ہے ہر کوئی آئیے اکبر دی ماں لیلا نہیں آئی سیدہ دیمہ فضا ون اکبر دی ماں نوات اکبر دی لا ایک لادہ بہو یار میں وین کرا حوصلہ علی راضی ہوئی حوصلہ ایک وین کرن دے وہ سیدہ دے فضا اکبر دی ماں نو بلا میری سین پتر دی لاش سے آئیے آدھیے ساریاں کان چکرو میں وین کرنا ہے اکبر دا خون لے کے والا تے ملنا شروع کیتا ہے سیدہ دے کیا بیٹھی کرے نہیں لیلا رو کے پیا دیے میری منت آئی او پیو اکبر دا جدہ اکبر نو پر نیسا نہ سار دیا چٹیا حوصلہ میری منت آئی او پیو اکبر دا جدہ اکبر نو پر نیسا نہ سار دیا چٹیا علی دی اکبر دی لاش تے آئیے حسین دے سینے تے ہاتھ رکھیا دیے زہرا دا جایا اللہ وسایا اکبر دے سینے تو ذرا ہاتھ ہٹا جا میری سین رو رو کے پیا دیے تو برچھی کا لگے میں حامل تھا اپنی